हाँ तो भैया ई हो मनेर के एगो गांव, जहाँ पर एगो लड़का भागा प्यार के जाल में लड़की भगा के शादी कैलक और उस शादी से देखो कितना बर्बादी भइल। आई ई कहानी में सुनी और देखी। हम दिन भर काम करी और हम ही दिन भर मरत रही आ लोग बैठ के खाई बड़ी बड़ बाप के बेटी जवन भाग के कहले बड़ी शादी, मुंह ज्यादा चलेला देह कम चलेला। आई देखी का सब बैठ के खाई। हम भाग के शादी करनी की वो हम रानी बन आ ना लाख नौकरानी बना देने लोग। ई बारे हुआ भागा लड़का जवन भागा के कहले बड़े शादी, इनका जीवन में खुशी बा कि बर्बादी? चली आई देखी। एकदम मन उबिया गेल घर से, एकदम की दिन भर भूखत रह करत रह। ए करे जा, अरे एक लोटा पानी दे जा। तोहरे चक्कर में नतिया हमर जिंदगी बर्बाद हो गेल दे। बाप रे, हाथाना में हरू खिसला ले। ये तो गर्मियों से ज्यादा गर्म बा, यही से भागा के बियाह नहीं करे के चाहिए। पनियो आई कि नहीं आई? लाओ पनिया लाओ। हम अपना पापा ही पर पड़े रही तारा यहाँ के मुसहरिन हो गई। अरे बाप रे बाप, मौगी हमर गिरा रे बा। अरे बाप रे बा, मौगी हमर गिरा रे बा। अरे प्राण प्यारी, तू कैसे पलटी मारी? तू जानती है ना कि जान है हमारी। उठो उठो, तू कैसे गिर गई है? रे दोगला, होटल में जो खैले बानी अब मोटर पे नहाइले बानी, ई ठंडा में कल पर गिरम ना तका उड़। अरे बारह सौ नहीं कौन खेत में खाना ले जाला है, खाना उना बन गल है। हमरा के का कहती है इंग्लिश पर टाइम पूछी। हमहू एगो पुतोह रहे जे 4 बजे भोर ले रात ले खाना बनावत रहे, जाए न हवे छतवा लेके पूछे न हवे छतवा मुहवा में हुड़ दी। हाँ तो बुढ़वा के जानत नहीं थी, ये बुढ़वा ध के छोड़ दी। हाय रे जमाना, अब तो ससुर के कोनो इज्जत नहीं थी करत बेटी पतोह सन। का रे दुखन बाबा? अरे मतलब का टेंशन में पड़ल बाबा? बाबा बैठो बबुआ, का समाचार हो? सब ठीक बा। का करबो आजकल के बेटी पतोह के लक्षण देख के बबुआ मन एकदम दुखित हो, बुझल? का होल बा दुखन बाबा? इतना टेंशन में काहे बारा? अरे का कहे बबुआ, पतोह से खाना मंगनी हो, कह तारी के मुहवे में छाता हो दे। गांव में सुनी ले कि पतोहिया ससुर से फंस जाली सन, आ हमारा एगो देखो कि मुंह में छते करतिया। हाँ देखो कैसन जमाना आ गइल बा। ए बबुआ यही सुने ला हमर समय रह गइल, एकरा ले बढ़िया हे भगवान अब हमारा के उठा लो रहे। तू सब छोड़ी जा दिया, टाइम छोड़ी समाचार बताई का बा? अरे का बताइए बबुआ, हमर 3 गो अंडा और 3 गंडा। ये का कहता नहीं बेटा वाह, सब बेकार निकल गए सब बबुआ। का बताइए बबुआ, बड़का के बियाह करनी तो पतोहे खराब मिल गई। हाँ। और मझिला अपने से लेके आइल बा। अच्छा छोटका के बारे में का बताइए बबुआ, पते नहीं खे चलो। हाँ। कि आवता कि जाता आ कहाँ पर का खाता। ए भैया चमरंगिया आवा। भगवान तेरी लीला इनका ही हो ठाकुर जी। दुकान बाबू के होना ब्लॉक्स में तो बच्ची के दूंगा है। अच्छा बच्चे के दोना है। ठीक ठीक ठीक। बाप रे बाप, जान बचल हमारा। 3 किलो आटा के रोटी और 3 किलो तरकारी बनावे में तो हमार जाने निकल जात रहे। हे भगवान, तहार मेहरबानी बा। ए सोनू बहू, अरे खाना उना बनल बा, खेत में ले जाए के बा। हाँ पापा जी। खाना उना बन गइल बा, खेत में ले जाए के बा। हाँ पापा
जी बना रहे हैं, बस 2 मिनट रुकना पड़ेगा आपको। कोई बात नहीं, बनाओ। देखो इहो एगो पटोहे बिया, आय दहेज नहीं खे देले, बाकी इज्जत तो देता नु। एगो बड़की बा, बिहान बिहान पूरा टोला के इकट्ठा करके पंचायत करेम, ओकर बाप के बोलाएम, ओकर मातारी के बोलाएम, आ नहीं तो कोई बात नहीं छो, मुखिया से एकदम फैसला करके रख, एकदम बेइज्जत करके रख देले बा। अथी ले ले ना, ये गमछे ले आओ ना, जाना है रोड पर। रोड पे हाँ गमछे लेके आओ ना, गमछे लेके लाओ जल्दी, लाओ ना, रोड पे जा रहे हैं। कहाँ जा रहे हैं? रोड पर। रोड पे जा रहे हैं। सुनिए ना, एगो काम है, पर ये तू छोड़ो ना, 4 गो सिंघाड़ा लेते आइएगा। रोड पर के नाम सुनलू ना कि तारा मुंह में पानी आ गया। हमरा लगी तो तेरा पास कुछ नहीं थे। अरे पैसा नहीं कि कसम से कहते नहीं पैसा नहीं कि ठीक नु जा दो आवत नहीं रोड। अरे पापा के खाना बना रही हो, खेत में ले जाला है। बना रहे हैं ना। ये मुंह काची तक रही हो, जाओ बनाओ। सिंघाड़ा कचौड़ी मेहरारू जात जनल, सिंघाड़ा समोसा खाए बनावले कली बाबू तो बनैते नहीं। बाबू हाँ तन जाई थी रोड पर, खाए का बनवई थवा, खाए का लेके चल जाए खेतवा में। ठीक बा, लेकिन एगो बात बताओ बबुआ, आए कि 2 घंटा से गेटवा पर चिल्लात रहनी है तो तू बाहर ना निकल के अइले रे। आय टीवी देखत नहीं बाबू। टीवी देखत रहे, तोरा से बढ़िया तो लेके आइल बारे उनु ठीक बा। आय कितना संस्कारी बा, एक आवाज में दौड़ के ले कि हाँ बाबूजी बोली का बात बा। आय और तू एगो बारे की कुल डुबा देले, जो जहाँ जाए हो जहाँ जो सब नाचिए के रखले बड़ा सुतल। अरे बाप, आज तो बाबू से बात सुन गई, मेहरारू के चक्कर में चारों तरफ से लात खइबा। का बाबूजी रोड पे जाई थी, कुछ ले आवला है का? कहाँ धरी छीतर नहीं, कहाँ धरी साग रे, पियवा मारलस मटे की लौटल हमर भाग रे, पर मौगी छोड़ के हमर हो जाइबा। जा हमरा से बोली होली हम तो मेहरू हमरा से गाड़े करे जो कर ले हमारा। हे भगवान, चाहे तो धरती पर खाली मर्दाना बनई तो, आने तो खाली मेहरारू, ई मर्द मेहरारू के सलाह नहीं होता। हमें खाए ला देने, हमें खाए ला देने। कहाँ से दिन दोगला बनत तखनी, कहाँ से हम करे जेबा खइबे ले हमें खाए ला दे। कहाँ से दिन आते भाग ना तो चप्पल उठा के मारम सारा के। भौजी हमसे हंस बोले बतियावे के परी, दिल देवरो संग तोहरो लगावे के परी। अरे बाप का हो पवन सिंह खेसारी लाल, खेत में खाना ले जाए के बा तो ई नइखे सुझर। आय लागत है कि तू कुल डूबो का। आय एगो डुबा के रखले बिया, हम बुढ़ा गनी तो एको गो चश्मा ना लागल, और तार जवानिया में 2 गो चश्मा लाग गइल। हैं लागत है कि तू जवानिया में आनर हो गइल। जा आज जमाना